ना भरया हो तो और ल्याऊं। ना, भर तो गया, पर इब चरचरा खाण का जी कर रह्या सै, घणा मीठा हो गया। तू ठीक सै, पहला तो मीठा ठूस ले, फेर चरचरा ठूस ले। चरचरा घणा हो जा तो फेर मीठा ठूस ले, पर तेरी चाकी बंद होण का नाम ए ना लेवै। आए, मैं के इतणा खा के राजी सूं, पर यो भीतरला मांग करे सै, जब्बे तो खा सूं। अरे, तने इतनी बड्डी बात मेरे ते लकोई? इतनी बड्डी के बात सै, रोज 200-250 का ए तो खा सूं। अरे, खा तो चाहे तू 500 का ले, ये दिन ती ते कमाऊं सूं, पर कम ते कम बता ते दे। खाण का के बताणा? अरे, खाण की ना कहता, खुशखबरी की कहूं सूं। खुशखबरी? किसके? तू उन्ने के जा सै के? अरे मोटे दिमाग की मंद बुद्धि, तेरी कहूं सूं। ना ना, इसी उसी बात ना सै। हैं? फिर वो भीतरला कौन सा सै? तू गलत समझ रह्या सै। मैं तो कालजे की कहूं सूं, जो भूखा लिकड़ लिकड़ जा सै। ठूसे जा। अरे ले, पकड़िए पैसे, अर छिक के खा लिए, कदे तेरा भीतरला उलाहने दे। और कुछ तो बाद में सोचूं, तेरा ही खर्चा पूरा ना पाटता। अच्छा सुणे, शहर में तै आमता 2-4 किलो नमकीन मट्ठी ठा ल्याइए। यार, रात तो घणी पी गया भाई। ओए होए। हो तेरी के, पीसे भी सारे उस रांड ते दे दिए मन्ने तो यार। कोई धेली भी गोज में नी। मन्ने तो सोच उस ठेके आले की हो रही है। तड़के की किसे ने उसकी बोहनी भी कराई है के ना? मुझे तो अपण्यां ने लुट्या, बाहर क्यां में के दम था। मेरी तो बोतल ओड़े फूट गई जड़े ठेका बंद था। याद आ रही है, मुझे तड़पा रही है, तेरे फूट जाने के बाद मुझे याद आ रही है, तेरी याद आ रही है। अरे बिल्लू, तू तो बहुत बढ़िया गाणा गावै है, बम्बे क्यों नहीं डगर जाता? इब 6 महीने हुए तेरी बुआ के तो आया हूँ। फिर बीच में क्यों ना आया? कर दी ना वा मूर्ख आली बात, बीच में क्यों नहीं आया? अरे लॉकडाउन लाग गया था, ओड़े रह गया। अरे बिल्लू, फिर तो तने छक छक के पी होगी, वो भी बम्बे आली। इडियट, नॉनसेंस, ब्लडी फूल, नून घाल्या बासी कुत्ता। कर दी ना वा अनपढ़ों आली बात। फेर उड़े तने करया के इतने दिन? करया के? काम किया। गांव वालों के लिए बहुत कामल चीज ल्याया हूँ। कमल चीज? इसा के ल्याया तू? हीरोइन देखी है कभी? देखी है कभी हीरोइन? देखी है क्या? कभी चूड़ियां खनकती देखी हैं? ऐसे खनकती हैं, ऐसे। अगर वो तुम्हारे घर खनक जाएं तो? सोचो, सोचो, सोचो। उस्ताद, करड़ा जुगाड़ ले रहा सै। पहले पूरी बात सुण ते ले। पैसे खनकाओ, चूड़ी खनकेंगी। एक बार नी, दो दो बार खनकेंगी। फिर साहब, के खर्चा पाणी बैठेगा? हाँ, बम्बई में दो बात बताने के 50-50 हजार रुपये लगते हैं और तुम यहाँ 50-50 रुपए भी खर्च नहीं कर सकते। उस्ताद, इतनी सस्ती चूड़ी, तावला काढ के दे दे, इसा मौका बार बार नहीं आवैगा। अरे चूड़ियां ने तू पहर के नाचेगा, कलाई भी तो होणी चाहिए। साहब, काम के सै फेर? कमाल है यार, काम क्या सै? फिल्म बनाएंगे, फिल्म। फिल्म में और 50 रुपये में? यार, किसको साथ में लेके घूम रहे हो तुम? कुछ अंदर जाएगा तभी तो स्क्रिप्ट दिमाग में आएगी। नाना जी, मैं समझ गया जो आप कहना चाहो हो। वेरी गुड, ऐसे ही आदमियों की जरूरत है मुझे। ऐसे करो, उसके साथ एक कोका कोला ले आना, इससे ना थोड़ा डिप्रेशन खराब नहीं होता। डिप्रेशन? हमने तो जी कारपोरेशन सुनी थी। तुम समझ गए ना, समझ गए ना? चलो ऐसे करते हैं, तुम्हारे ठिकाने पे चल के वहां डिस्कस करते हैं। चलो। तड़की मेरी उधारी का ब्योंत कर दियो, ना तै मैं बेरा नी के ते के कर दूंगा। जा नै तू। अच्छा। गदड़ मचा रख्या सै कती। अरे ओ कुंभकर्ण के भाई, तू के नींद में पैदा होया था? लाला जी, मेरै सारी रात उचाटी लागी रह सै, मैं करूं तो के करूं? तू के रात नै शमशानां में डेड़ू बजाया करै? अक तेरा परसूत बिगड़ रहा सै, जच्चा बच्चा के अंदर। मैं तो न्यू कहूं सूं, तेरी के शर्म भाज री सै, जो तन्नै जवान बाळक का ख्याल कोन्या? जब तेरा बट्टा लाऊंगा, जब तन्नै अकल आवैगी। अरे ओ सलमान खान, 40 तै ऊपर का हो लिया, ईब कुणसा धरती थोथी करेगा? सपनां के सौदागर। हाँ, तन्नै तो कई जिले बसा दिए, तू खुद ना चाहता इसका नाम चाल जाए, तानाशाही सद्दाम हुसैन। अरे ओ, पहला अपणे पां पे तै खड़ा हो ले, न्यू किसकी जागती के करम फोड़ दूं, रिक्शा के पायलट। ओहो, तन्नै तो काकी फूल कुंवारी के कई ताजमहल बणवा दिए, देख्या ना इसा शाहजहां। तू अपणी इस दुकानदारी पे ध्यान धर ले, ना ते तेरी मुचकणियां नै तोड़ दूंगा। ओ काका, फूल कुंवारी के लोग, जै घणा तंग करया ना, अपणे दो ढोबरे न्यारे धर लूंगा। अरे ओ कछुए से मुंह के, पहला लेण देण के गुण तै सीख ले। आत्माराम पंसारी न्यू कहा करे, बेटा बिरजू, बणज करेंगे बाणिये और करेंगे रीस, और बणज करी थी भाट नै, सौ की रह गई 30। ओ कागजी पटबीजणे, क्यूं कुत्ते की ढाळा भौंकै सै? या भौंकण की आदत छोड़ दे। के बके? चल, चल भीतर। चल, तन्नै भीतर देखूंगा। छिनकली के। आय हाय संतो, आज तो दूर तै चमके मारै सै। लागै सै बाळकां के ताऊ नै इनके दिन में रंग चढ़ा दिया। हे बावळी, इसा तो कदे दूसर लेके आई ना, जब भी ना बतलाया। गाणे गा गा इतने लाड करे था, इतने लाड करे था। ए भाइयां की, इसा के था जो राजी होण तै ना थमती? हे जीजी, सारी रात घोड़े से बाजते रहे हैं। अच्छा ए, फिर तो वारी आंख खुली होगी। हे रज्जो, तू अपणे दिमाग के घोड़ां नै डाट ले। सारी रात फिल्मां की ए बतळाता रह्या, मन्नै तै बेरा ए ना पाट्या। कोड भर डाकू मरे अर कोड भर फिल्म सपड़ी। ए तू जा नै, आया फिल्मां आळा, काल तो पिए हांडै था गाळां में। हे बेबे, जै कुत्ते की पूछड़ सीधी होती हो, तो उसनै पूछड़ कौन कहवै? अर देख, पीवै जरूर सै, पर बात आच्छी करै सै, अर इब तो उसमें बहुत सुधार आ रह्या सै। आए, या तो बहुत बढ़िया बात सै। हे, तू मन्नै तै ठवा दे, मन्नै वार हो सै। हाँ, हाँ, जा, जा, घणे दिन में आया सै। ए, तू जा नै। ए भूंडी, मन्नै कौन ठवावेगा? जीतो, कदे घरां भी रह लिया कर। सरपंच साहब, घरां बैठे बैठे कौन तनख्वाह देगा? गालां के चक्कर तो काटणे पड़ेंगे। तू गालां में चक्कर काटे जिए, अर लोग म्हारे बारणे आके चक्कर खा खा पड़न लाग लिए। तो फिर आप के चाहो सो, इसे भुंडे आदमी खातर मैं टेंट ला के बैठ जाऊं? अरे जब मैं कौन सा तन्नै स्वयंवर करण की कहूं सूं? तो फिर आप के चाहो सो, मैं सारी हाण छज्जे पे टंगी रहूं? मास्टरनी, गाम में हांड हांड तेरा दिमाग चाल लिया। अर मैं नू कहूं था। सरपंच साहब, मैं समझ गई आप के कहो थे। अच्छा रे, बता फिर के कहूं सूं? जब आपने बेरा ए सै, तो मन्ने के बताणी? क्यों सारे के सारे मेरे दिमाग की दही बिलोण लाग रहे सो? के होया सरपंच साहब, मैं तो मजाक करूं थी। देख लिया ढंग, रज्जो के धोरै रह के तू भी काबू की कोन्या रह रही। के करूं सरपंच जी, थारे गाम का माहौल ए इसा सै। के मतलब? जिसी संगत, उसी रंगत। कोई बात ना, तू ले जिसे, पर एक बात का ध्यान राखिए, म्हारे गाम में लुगाई घाट अर रांडे फालतू सै। ल्यो जी, कती ठीक सै। एक और हो जाए तो? हाँ जी, बिल्कुल हो जाएगा। ओ अब आएगी स्क्रिप्ट बाहर। अब देखते हैं किस किस को लेना है। अर जी वो म्हारी चूड़ी। चूड़ी? हाँ, पहरा देंगे तुमको, नो टेंशन। पहराणी कोन्या। हाँ, खनखनानी है, कोई ना, खनखना देंगे। अरे बिल्लू, न्यू तो बता दे, तन्नै फिल्मां का ज्ञान होया क्यूकर रे? What Billu? But साहब। हाँ, हाँ, बट साहब। वो क्या है ना, मैं धर्मेंद्र जी के पास गया। बल्ले बल्ले। जाते ही पता है क्या बोला धर्मेंद्र? कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। बता, जो माणस ऐसी उल्टी सीधी चीज पींदा हो, उससे बात करने का क्या फायदा? मैंने इसको यार रिजेक्ट कर दिया। आपने रिजेक्ट कर दिया? क्या बेवकूफ आदमी है यार। उसने मेरे को रिजेक्ट किया या मैंने उसको रिजेक्ट किया, बात तो एक ही है ना। रिजेक्ट तो हो गए ना। फिर क्या होया? फिर क्या? फिर मैं अपने शत्रु साहब के पास गया। शत्रु? अरे यार, शत्रुघ्न सिन्हा। मैं उनके पास गया, मखा सुणियो जी। बोल्या, खामोश चप्पड़ गंजू। मैं फेर बोल्या, मखा सुणियो जी। फेर बोल्या, खामोश चप्पड़ गंजू। फिर? फिर के था, जब सुणिए नी, मैं तो आ गया। बिल्लू। ना साहब, फिर कोई हीरोइन नहीं मिली? मुझे पता था। कुत्ता और सुअर कहाँ जा सकते हैं, मैं वहां भी गया। माधुरी ने मेरे को चाय पे बुलाया। फिर आपने चाय पी नी? यार, अभी तो बुलाया हूँ, पी कहाँ से ली? तभी तो यार, गांव वालों के साथ फिल्म बनाने का मजा नहीं है। बेवकूफ। हट। ना साहब, जाओ ना। हट, हट। अरे, छोड़ यार। ना साहब, ना। हट। अरे, अरे, छोड़ दो यार, मूत के तो आण दो। 1 घंटा हो गया। हाँ साहब, हाँ साहब। नाने, इतनी तो पी भी ना थी जितनी काढ दी। दरड़ा दरड़ हो री सै, संभाल ले कदे डबो के रे। ईब न्याला होया हूँ, ईब खाली होया हूँ। सबसे पहले ये करो, एक कोट, एक कैप, एक गूगल का इंतजाम करो। हो जाएगा साहब। बस, हीरोइन, सबसे पहले हीरोइन ढूंढते हैं। हीरोइन अच्छी होगी तो लोग अच्छा पैसा लगाएंगे, और लोग अच्छा पैसा लगाएंगे तो हम अच्छा पैसा कमाएंगे। तो चलो हीरोइन के पास। जो पैसे लगाण आली चाहिए तो सरपंचनी। चलो चलो फिर, देर किस बात की, चलते हैं रज्जो के पास। और इसका क्या करें गुरुजी? यार, फिर वही कर दी ना बेवकूफ वाली बात। इसको गोज में डालो, बीच बीच में चूस देते रहना। ठीक, समझ गए? हाँ जी, हाँ जी, हाँ जी। आओ। रामे नाने, ये महिला कौन है? या मास्टरनी है जी म्हारे गाम की। हाय हाय या मजबूरी, यो मौसम अर या दूरी, मन्नै पल पल सै तड़पावै। तेरी दो टकिया की नौकरी में मेरा लाखां का सामण जावै। हाय हाय या मजबूरी। आए, इनकी भी कितनी बढ़िया किस्मत हो सै ना। नाचै, कूदै, हांडै, छोटे छोटे लत्ते पहर के माच माच के चालै। अर आड़ै 52 गज गात के ऊपर घेर दे सै। जिस दिन दामण पहरूं, चार दिन ते ही कब्जी नी टूटती। अर वे खावें अर सो ज्या। अर आड़ै आंख लागते, वा म्हैस खिलगी, जाके उसका जेवड़ा बांध आ। ब्यूटीफुल, मेरे साथ आओ। आए, बता, मैं के चंद्रावल ते घाट सूं? आप चंद्रावल हो हमारी फिल्म की। हमारी फिल्म की? हाँ। तेरी फिल्म? हाँ, फिल्म बनाएगा? ओ ताऊ, जाके ढूंढ बना ले नै, बोतल तै बाहर नहीं लिकड़ता, बनावेगा फिल्म। मैंने कहा था ना, कहा था ना, ये गांव के गंवार लोग कासण ढोबरों से बाहर नहीं निकलना चाहते। ऐसे लोगों की पूरी जिंदगी है ना, बिटोड़ों पे ही गुजर जाती है। चलो चलो, ऐसी चंद्रावल बहुत मिलेंगी। भाभी, लोग एक्टर बणन ताई बम्बे ताई धक्के खा हैं, और सारा बम्बे तेरे घरां खड़्या। अरे भाभी, यो वो बिल्लू ना रहा, इब ट्रैक्टर हो लिया ट्रैक्टर। अरे, गाड़ दे मेरी इज्जत के झंडे। नॉनसेंस, रेक्टर होता है, रेक्टर। अरे ओ ताऊ, डायरेक्टर हो सै। तुम समझ गई ना? समझ गई ना? तभी तो मैं कहता हूँ, यही हमारी फिल्म की हीरोइन है। तो ताऊ? नहीं, ताऊ जी, ताऊ जी। ताऊ जी, न्यू तो बताओ, करणा के पड़ेगा? आपने अपनी कला दिखानी है। ले, ईब घणी रोटी अर 2 मिनट में साग, अर ठाई हेल ढूं घेर में। कर दी ना वही छोटी बात। जनाब, गाम की लुगाई ना पूछड़ा पाड़ना आवे है। जनाब, पुलिस वाला हूँ मैं, पुलिस वाला हूँ। जनाब, साहब बोलो साहब। अच्छा, आपका ऑडिशन लेते हैं, हैं? ऑडिशन? भाभी, इसका मतलब है थोड़ा चाल के दिखा। ऐसे ऐसे मुंह बना, ऐसे ऐसे कमर हिला। हाँ, आजा, बन जा तू ए करीना। बन जा ना, बन जा, बन जा। ले, ला ले लिपस्टिक, ला ले। साहब, आप पे बता दो। मैं बता रहा हूँ ना, बता रहा हूँ ना। जूस। ऐसा करो, आप थोड़ा चल के दिखाओ। साहब, चाल तो कती हिरणी बरगी सै। आपकी आंखें। कती कोतरी बरगी। आपका फिगर। फिगर की मत पूछो जी। फिगर तै कती नागण जिसा। चणक, चणक, चणक। अरे! मैं आड़े नागण ना टोण आ रह्या, फिल्म की हीरोइन फाइनल करण आ रह्या हूँ। अर थाम इस गू गोबर तै बाहर ना लिकड़ियो। आप सोचो, हीरोइन, ये लंबी लंबी गाड़ी, ये चौड़े चौड़े बाउंसर। और के जी? और कुछ नहीं, थोड़े पैसे लगेंगे। जी कितने? 10। बस 10 रुपये? 10,000, 10,000। हैं? काम करण आले ने तो पीसे मिल लिया करें। चलो जानी, ये हीरोइन नहीं बन सकती। जी ना, ना, ना। द्यूं हूँ, द्यूं हूँ। नहीं, देसी एटीएम। ल्यो जी। मैं पैसे को हाथ नहीं लगाता, मेरे असिस्टेंट को दे दो। पूरे 10,000 सैं। चलो ठीक है, शाम को मिलते हैं हमारे ऑडिशन पे। ऑडिशन पे। अये, मैं हीरोइन बनूंगी। रामायणा ने ये महिला कौन है? या मास्टरनी है जी म्हारे गाम की। You mean cheater? हाँ जी, हाँ जी। Very good lady. हाँ जी, हाँ जी। यार, ये तो खत्म ही नहीं हो रही। अरे ओ बंदर से, कौन सै तू? और मैं तन्ने बोला है? साहब, आपने बोला है या? ना, नहीं, सुणता नहीं तन्ने। अरे ओ चिलगोजे से, तन्ने कहूँ सूं। You mean मैं? ना, नहीं, कुछ ज्यादा नहीं हो रहा है? कोई बात ना, अपना काम है। बेइज्जती कराण का? नहीं, फिल्म बनाने का। फिल्म? राम मेहर नाने, you film बनाण का के चक्कर सै? यो सै अपणा भाई बिल्लू, बिल्लू सा। अरे बिल्लू जी ला ले, नहीं काट दूंगा तेरा जी। बिल्लू जी। बिल्लू जी, या है म्हारे गाम की मास्टरनी। Give me a sign. मैं 6 महीने से मुंबई चक्कर काट रहा था और अपनी फिल्म की इच्छाधारी नागिन यहाँ है। रामेना ने चंद्रावल 2 कैंसल। अब हम फिल्म बनाएंगे एक हसीना और तीन दीवाने। उस्ताद रज्जो। रज्जो, कोई ना, एक हसीना और जोड़ लो, फिर बनाएंगे दो हसीना और तीन दीवाने। जी, तीन हसीना नहीं हो सकती। क्या तै आपका भी है कोई रिश्तेदारी में? ना ना, मैं तो अपनी बात करूं थी। मैडम, दूसरी हसीना आप ही तो हो। अच्छा। हाय रे। जी, मन्ने क्या करना पड़ेगा? कुछ नहीं, सिर्फ पैसे का खेल है। एक तनख्वाह दो और हीरोइन बन जाओ। जी, मेरे धोरै तो 5000 सैं। कोई ना, तेरे तो 5000 भतेरे। ठीक सै, मैं इब लेके आई। अरे, घणा बड़ा डायरेक्टर बन गया के तू? बिल्लू जी, ये थोड़ा मंदबुद्धि है। इम्पॉसिबल। चलो। ओ बेटे, यो गंठा तो भाई सेब तै मीठा। देख तेरा सुसरा, तोटे में लागड़ा मेरा नाश करने। गाम में तै डोबड़े लदवा दे, मेरे बाळकां ने बिकवाओगा के तू? पीछे हट, पीछे हट। इसा के तेरी धोती में आग ला दी? अरे धोती की तै निम जाती, तू दो दो सब्जी खावे, अरे वो भी टोटे में। अरे के अपनी माँ की सगाई में आ रहा है? लाला जी, दो सब्जी कुणसी खा ली? अरे भूतनी के, देख, यू गंठा अर नूण, दो दो सब्जी नहीं होगी के? ओ लाला जी, याड़े क्यों लड़ो? लड़ना है तो फिल्म में लड़ो। फिल्म के तेरी दादी के लोक ने बना दी? अक तम मेरी उधार ने मारण की फिल्म बनाओ सो। अर तम ये कुणसे सैतले बैतले चश्मे लाड़े सो? लाला, मेरा हिसाब ब्याज समेत बना के रखना। 3 या लास्ट 5 तारीख को काटा। अरे ओ लुल्लू शराबी, ले मरकरी के, तू भी बढ़ जाना। मैंने तुमको 5 लाख दिए हैं। हुर। अरे ओ नन्हे, तेरी के जारची सै, तू भी छोड़ ना झूठ के गोले। यो बोलेगा घंटा, इन दोनों भातियां ने बोलण जोगा छोड़ भी राख्या सै। चुप, मारूंगा साले के। लाला जी, फिर सांप लिकड़े पाछे लकीर ने पीटेगा। और काम की बात अपने आदमी तै बताई जाती है। नहीं, नहीं, ऐसे मूर्खों के लिए मेरे पास टाइम नहीं है। नाना साहब गांव का एक नंबर का साहूकार सै और आपका कारोबार तो इसने 1 मिनट में समझ में आ जाएगा। इसको कारोबार, बेवड़ा, चप्पड़ पाड़, दारू का कीड़ा, पी के पड़े रे नाली में। अर कई कुत्ते की तै बरांडी चक चक के देखना किसे इसने बनेगा व्यापारी। इसकी बहू ने दुकान के आज ताई 14 रुपये नहीं दे लिए। अरे ओ लाला, क्यों 14 रुपये ने पूछण का बांधे हांडा सै? 14 लाख की बात कर, 14 लाख की। ओ काका, मने इसा लागे सै, बिल्लू के गेल्या ये भी आधा पौवा बिठाया है, जो ये नंगड़ भी लाखां की बात करण लाग रे। मैंने तुम्हें नाटा था ना, नाटा था ना, इन तिलों में तेल नहीं है। चलो यहाँ से, हीरोइन का सिलेक्शन हो गया, हीरो किसी और को ले लेंगे। हीरोइन? अरे डट, डट, डट भाई डट। तुम किसकी किस्मत फोड़ोगे? मैंने तुमको मना किया था ना, किया था ना कि हीरोइन का जिक्रा नहीं करना, और यह तो बिल्कुल नहीं बताना कि हीरोइन रज्जो है। बिल्लू दादा, मेरी नजर में एक हीरो और है। अरे थम इस खड़ूस ने छोड़ो, मैं किस काम आऊंगा? ओ लुल्लू भाई, तेरी फिल्म में सारा पीसा मैं ला दूंगा, पर एक बै उस हीरोइन का नाम दोबारा दोहरा, कदे मेरे कान धोखा खा गए हो। रज्जो सरपंचनी। सोचो, आप हीरो, रज्जो हीरोइन, हसीन वादियां, आपका रज्जो का रोमांटिक गाना। रज्जो की कमर में आपके हाथ। हट, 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 हट। अरे, हट। रज्जो और आपके प्यार। ओ भाई, पूरी फिल्म का टेंडर मेरा, पर न्यू तो बता दो खर्चा कितना आवेगा? कुछ नहीं लाला, ये 4-5 करोड़ रुपये। 4-5 करोड़? फिर तो तमे ला लो। मुझे पता था तुम्हारी औकात का। तुम ये ठिनी ठिनी की टॉफी बेचना, 5 रुपए की चाय बेचना और 2 रुपए का चुप्पा बेचना, यहीं तक जिंदगी है तुम्हारी। अरे वो तेरी लुगाई ले जड़ो जे, दो दो, उनका क्या होगा? छोड़ दे ना लाला जी, आप तो रज्जो के बारे में सोचो। अरे ओ बिल्लू। बिल्लू साहब बोले, ना तो फिल्म में और को गाना गाओगा रज्जो गेल्या। गुड। अरे लुल्लू साहब, पीसे तो ठीक ठाक ला ल्यो। हाँ, रिश्तेदारी में भैंस मोल लेवे सै, हीरो बने सै हीरो। स्टॉक के। ना आपके, ना मेरे, सिर्फ 10,000 रुपए। अरे बिरजू, ले शीशम की बोरी में तै काढ के पूरे 10। तोड़ा लिया, अरे लिया, इनके माथे में मार। ना, ना। भाई सुथरी ढाल हाथ में दे दे। अरे तोड़ा लिया ना। ले लाला जी। ले भाई। और मैं भी चलूंगा। सांझ ऑडिशन सै, आ जिए म्हारे अड्डे पे। अच्छा भाई, अच्छा। ए रे मेरा ढोल कुएं में लटके सै, मेरी पोरी पोरी मटके सै, मेरा ढोल कुएं में लटके सै, मेरी पोरी पोरी मटके सै, मेरा झिलमिल होया रे शरीर, परेसी न हो लेने, मेरा ढोल कुएं में लटके सै। आधी सी रात। ए हाँ, चलते। आधी सी रात मेरी नींद उचटगी, आधी सी रात मेरी नींद उचटगी। हेली में डुक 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 डुक। हेली में बड़ गए चोर, होई माँ मैं मरगी। के होया? तार लगे? आए सरपंच जी, मेरा तो इसा जी करे सै, नाचे जा, नाचे जा, नाचे जा। मेरा दामण शमा दे ओ नणदी के बीरा। जा। अरे तू भी बता दे, तेरा किसा जी कर रहा सै? सरपंच जी, मेरा भी इसा जी करे सै, या कई घंटे नाचो, साथ मैं भी ना छोड़ती। ल्या तो फिर टोकरा ल्या दूं। टोकरा क्यां तई? दाणे घालण आले की भीड़ भी तो लागेगी। ए भूंडे, तन्ने के बेरा कला का? तन्ने तो बस घर अर घेर देख्या सै। अर तेरे चुंदे जब टूटेंगे, जब मैं चंद्रावल बनूंगी और घरां भी ना बड़ूंगी। अरे ओ चंद्रावले, तले पड़ ले, ना को रूंडे खुंडे थारे पर पाड़े पावेगा। न्यू क्यूकर पाड़ देगा? चंद्रावल एकली ना सै, अर हम दोनों जावांगे ऑडिशन देण। ऑडिशन? बतेरी खराब कर ली मन्ने अपनी कला तेरी भैंस्यां गैल। अर ईब तो मैं जंगल की मोरनी बन के दिखाऊंगी। ओ फिल्मी, डट जा, कितना तेरे पोस्टर लागते। बालक 2-2 रुपया में 12 मन की धोबण में देखेंगे। तू जाने, हरियाणा का उभरता हुआ सितारा सूं मैं। और बेबे, इसने के बेरा? करो जो तुमने करना सै। ला रज्जो, वे पैसे दे जो तेरे ते दिए थे। कुण से पीसे? रे भूलगी, तड़के दिए थे। मेरे दिमाग में ना आई, कद दिए थे? तेरे ईब गाडूंगा, तेरे सारे सोरे हिल जाएंगे। वे तो मन्ने बिल्लू ते दे दिए। सरपंच साहब, वो बिल्लू डायरेक्टर बन गया और इतना बड़ा डायरेक्टर, म्हारे घर आया था। वो नूण चाट के पीणिया डायरेक्टर चाहूं तो ना था, पर इब यो टेलीविजन जरूर फोड़ना पड़ेगा। सरपंच साहब, इतना कैमल बतलावै था, इसने तो 10 ए दिए सैं, जे तू होता ना, 20 देवो। अच्छा, इसका मतलब इस नाश में तू भी शामिल सै? ना ना, या तो जब घरां भी ना थी, अर इसका हिसाब न्यारा सै। मेरी तो पांचे में बाजगी। अच्छा, तो यो ऑडिशन कद सै? आज सांझ नै। तू चुप खड़ी रह। जै घर तै बाहर पां धर दिया ना, थारी टांगां नै काटूं। क्यों? हम तो जांगे। तम जाके दिखाइयो। ए, इन्नै मरण दे नै, यो तो न्यू ए बैंड्या करै। अर इन्नै बेरा जब लागेगा, जब मैं बम्बई जांगी, अर जब यो मिलण आओगा तो पिछाणन नै भी नाट जांगी। हो जा तो शुरू। और सासू ने खोली संदूक, उसमें लकड़ी एक बंदूक, सासू डरगी, ए बहुअड़, तू यो के ल्याई सै के हमनै मारण आई सै। बिल्लू साहब, आप ऑफिस चलो, हम आपके लिए मुर्गा लेके आते हैं। नो नो, मैं ये चिकन विकन नहीं खाता। उस्ताद, थोड़ी तरी तरी ले लियो। मैंने तेरे को अभी क्या बोला? नहीं बिल्लू साहब, पैसे वाली मुर्गी की बात कर रहे सैं। मुझे क्या मतलब, मुर्गा हो या मुर्गी, मेरे को तो पैसे चाहिए। अरे बिल्लू साहब, जूस। अरे नाने, मेरी समझ में न्यू ना आ रही, यो रामधन का बिल्लू अपणी घरआली नै क्यूकर भूल रहा सै? हाँ यार, म्हारी संतो भाभी किस हीरोइन तै कम है? क्यों ना सबनै कैंसल करके उसनै हीरोइन बना दें। नाने, उड़ै उटपटांग बात करण की जरूरत नहीं सै, कदे कुत्ते की ढाल भौंके जा, बड़े प्यार तै समझाणी पड़ेगी। नॉनसेंस, मेरे को समझाने की जरूरत नहीं है। अरे मेरी सास के। भाभी। उरे नै दीदा फूक लो। तू यार डोबरे मांजे जाइए, उड़ै बिल्लू भाई की फिल्म में रज्जो हीरोइन बन ली। हैं, बिल्लू भाई की फिल्म में? अरे तेरा तो खसमड़ा लागे सै, तू क्यां का भाई बतावै सै? ओहो, रात नै स्टोरी तो सुणावै था, पर मेरी आंख लाग गी। जाए ती काली मान गया दिखे सै। अरे भाभी, कुण सा पछेत होगी? म्हारे बिना तो डंग भी ना पाड़ सकता। फेर इब न्यू तो बता, मैं करूँ के? या डेगची ठा अर उसके सर में मार दे, के करूं? अरे भाभी, तू तो कत्ती अनाथ रहगी। कत्ती अनाथ रहगी? यो के? अरे ओ नादान हो सै, भाभी तू न्यू कर, कत्ती छोटे छोटे लत्ते पहर के तावली सी तैयार हो जा। छोटे छोटे लत्ते? तम मन्नै हीरोइन बणाओ सो, अक तो गार में बाड़ोगे? अरे भाभी, बड्डे आदमी छोटे छोटे लत्ते आळा नै पसंद करया करैं। आओ, मेरे धोरै तो छोटे छोटे लत्ते कोना। म्हारे रहते तन्नै क्यां की काली मानी? अरे भाई लेके। ओ काका, किमे मेरा भी करवा दे जुगाड़। अरे बिरजू बेटा, तू की की बाहर नै खाया? तेरे काका की बॉलीवुड में बहुत चालै सै। अरे हो ले तैयार, तेरा डाकू का ढोल पक्का। अर जे डाकू ना बण्या ना, तो मेरा बापू तो बणना तय सै। अरे काका, मैं तो न्यू कहूँ, मेरी काकी तन्नै सारी उम्र रोवै। हरामजादे, तू मेरे को श्राप देता है, मैं तेरा खून पी जाऊंगा। अरे माँ, ओ काका मर गया, ओ काका मर गया। कुत्ते। ए मास्टरनी, तावली आ जा। आगी सरपंचनी, आगी। देख कितनी वार करवा दी। तेरी जगह किसे और नै लिए पावैगा। चल चल, ऑडिशन तै वार होगी। बगा दे ना इस ओढ़णे नै, कर दिया सारे मेकअप का नाश। ना देवर, कोए बड्डा बूढ़ा फेट गया ना, तो न्यू कहेगा अक बिल्लू की बहू सरफुल्ले हांडै थी। अरे पिंडियां नै देख के वे ओला कर लेंगे। जब उखळ में मुंह दे लिया, तो मूसल का के डर? अर बगा दे दोसाले नै। ना ना देवर, इतनी बेशर्मी मेरे पे ना होवै। चाल तो मर ले फेर। ईब तो फूक दे इसनै। भाभी, तू न्यू कर, उड़ै बैठ जा। उस्ताद, तेरा साहब सोमरस घणा ले गया, एक बार चाल के देख ले। बिल्लू साहब, उठो, माणस आणे शुरू हो गए हैं। ओ तेरी का उस्ताद, भूंडी सिड़ांद मारण लाग रह्या सै, थूक के बल्ब फूटण लाग रहे सै। नाने, आड़ै चादर डा दे, कम तै कम साहब का न्यारा कैबन तो हो जाएगा। ठीक है गुरु, किसे नै पिया देख लिया ना डायरेक्टर, म्हारे पाछे में तो दोगुने रुपये काट लेंगे। बिल्लू साहब, मैं आ गई। रज्जो बेबे, आड़ै तो किते ना कैमरा लाग्या दिखता। ये तो के बाहर धर देंगे, भीतर लाग रहा होगा। चाल। नाने, तू न्यू कर, फिल्म की हीरोइन आगी, जाके पाणी लेके आ। ना ना, मन्नै कुछ ना चाहिए। अर वो के था वो? ऑडिशन। हाँ हाँ, ले लो, ले लो। डायरेक्टर साहब आराम करण लाग रहे हैं, आप वहाँ बैठो, हम पूछ के बताते हैं। पूछ के बताओ चाहे धो के, तावले बता द्यो। चाले। रज्जो, ओ रज्जो। मास्टरनी। ले भाई, जा ली नाश करणी। ले बेटे शेरा, आज तू भी डायरेक्टर का ऑफिस देख ले कित सिक सै। बिल्लू साहब, बिल्लू साहब। हाँ? चंद्रावल आगी। अरे खसम, वा फिल्म की हीरोइन आगी, फिल्म की हीरोइन है। उसको खोर पे बिठाओ। और गेल वा हसीना भी आ रही सै। अच्छा, वो लंबे वाली? हाँ जी, हाँ जी। उसको बोलो, अंदर का पंखा टांग देगी। चाल नाने। नाने, कुछ भी हो, इसकी तारनी पड़ेगी, ना तो लोग गढ़े गढ़ाए कोल्हू नै पाट देंगे। इसनै फूक दे ससरी नै। ये खबर छपवा दो अखबार में। ना, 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 ना। और पोस्टर लगवा दो बाजार में। ना, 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 ना। एक लाला, एक रज्जो, एक लाला, एक रज्जो, पागल हो गए प्यार में। ना, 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 ना। ये खबर छपवा दो अखबार में। अरे, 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 यो के सौदा आण बड़या? अरे, किसे हो थारा लुल्लू जी? लुल्लू जी ना, बिल्लू तो अंदर आराम कर रहा है। अरे, ई चोंच नै मंदी नी फूक ले, अरे इसनै क्यों ल्याया गेल्यां? मैं फिल्म का डाकू सूं। डाकू तो म्हारी फिल्म में सै नी, our new हम किसे नै ले नी सकते। काका, ए। अरे ओ कुतड़ुओ, मेरे लुल्लू जी तै सीधे संपर्क सै। अरे हटो पाछे नै, मन्नै जाण दो भीतर। लाला जी, न्यू तू भीतर सीधा नहीं जा सकता, साहब सो रहे हैं। अरे मन्नै सत्तड़ पे ठा रख्या सै यो। हटे। सर, आप 10 मिनट रुको, हम पटाटमेंट लेके आते हैं। थमनै जो ल्याणा सै लियाओ, पर तगाजे तै आइयो। अरे बिरजू, इतने तू प्रैक्टिस कर ले। हे नाने रामे, जल्दी बाहर निकलो, नहीं तो मैं तुम्हारा खून पी जाऊंगा। अरे ओ, कल तो तू मूत पीवै था, खून पी जाऊंगा। साहब, वो फिल्म का हीरो आ गया। कौन सा? अरे मका लाला आ गया। ओ गाम का ठरकी, उन्नै रज्जो धोरै बिठा द्यो, आप राजी होया रहेगा। चाल यार। लाला जी, आप वहां बैठो अंदर, साहब अभी आते हैं 10 मिनट में। क्यों बैठूं अंदर? उस लुल्लू नै बुला। जी, उड़ै रज्जो बैठी है। रज्जो? कोई बात नहीं, आराम तै आ जाएगा। हटो पाछे। नाने, हीरा काढण का बखत आ गया है। चल, साहब को जगा देते हैं। नेकी और पूछ पूछ, चाल। साहब, इब तो उठ ले, सब तै बड्डी हीरोइन भी आगी। सब तै बड़ी हीरोइन? कितने पीसे दिए थे? वो तो ना बेरा। फेर किस हरामजादे ने उसका इलेक्शन करया था? चल, मैं देखता हूँ। तू भाज कै उसनै बुला ल्या। थोड़ा आराम से यार। साहब जी, हीरा। गुड, गुड। नाने, तुम्हारी बहुत अच्छी परख है। मुकेम्बो खुश हुआ। अरे मेरी सासू की, कर दिया तन्नै मेरा नाश। नाने, नाने। मन्नै जिंदा देखणा चाह तो तार दे छालण्यां नै। ओ तेरी के, आड़ै ना तार, घरां तार दिए। सरक जा घरां, नी तो मेरी सासू की नै भीत में चिण दूंगा। क्यों, तू साबत गाम की लुगाइयां नै हीरोइन बणाता हांडै, मैं क्यों ना बण सकती? मैं मारूंगा थप्पड़ तेरी ससुरी के, सारी पी पाई तार दी। बेशरम रांड। के बात बिल्लू? इब आगी तन्नै शर्म? तेरी नै पहर लिए तै तन्नै ये छालणे दिखण लाग्गे। ना ना सरपंच साहब, मैं तो बिल्लू नंगड़ तै न्यू कहूं था, ऑडिशन लेणा है तै हरियाणवी पोशाक में ले तू। अर मन्नै भी न्यू कही थी सरपंच साहब, म्हारे बारणे आगे कटकट तारण की जरूरत ना, ये बण रहे थे दोनों बम्बैया। मैं नहीं। नंगड़ यो, यो नहीं, मन्नै तम तीनू लागो सो। लाला जी, बणे बणाए काम पे यो की ताण मरया। अरे रज्जो, इसनै धमका के घरां भेज देणा है। अरे ओ बुढ़ंगड़े, तन्नै भी शर्म ना आई? छोड़ रज्जो का हाथ। अरे न्यू कुकर छोड़ दूं? रज्जो के नाम के पीसे दे राखे सैं, वो भी पूरे 10,000। अरे ओ धोखेबाज लुटेरे, दे इनके पैसे। ले सरपंच साहब, ये हैं बचे खुचे। अर तन्नै बेरा भी सै, डायरेक्टर के हो सै? मन्नै के बेरा सरपंच साहब, मैं तो बम्बई चल्या गया था ट्रकां पे, फेर ओड़ै लॉकडाउन में फंस गया। मैं तो कंडक्टर था, इन सारे नै बणा दिया डायरेक्टर। मैं फेर फीलिंग ले गया। रे बिल्लू! सब्सक्राइब कर द्यो भाई चैनल नै, अर लाइक भी कर द्यो, अर शेयर भी कर द्यो, अर फिर अपणी फिल्म में है ना, तमनै रोल दूंगा। एक्शन! खड़ा हो ले, देख सारी देही तुड़वा ली। तन्नै भी मारे है ना, ए, सुलटा तो ला ले नै। तू ला। आए, आए। चोर आई माँ, मैं मरगी। अच्छा। सरपंच साहब, इतना कै अमल बतलावै था, जे तू होता ना, इसनै तो 10 ए दिए अर तू 20 दे। एक्शन। ना देवर, वो बड्डा बूढ़ा फेट गया तो न्यू कह गए। क्यों, तू सारे गाम की लुगाइयां नै हीरोइन बणाता हांडै? मैं मारूंगा तेरे। मैं तो कनेक्टर था, डायरेक्टर तो इननै बणा दिया मैं। कर लो रे कोटा ही नै। मैं तो फिर फीलिंग ले गया। आगे मत आना जी। हमारी फिल्म। अच्छा, शुरू में अच्छा। अच्छा था आपका ऑडिशन। आपका फिगर। ना, नहीं, सुणता नहीं तन्नै। अरे ओ चिलगोजे। ये है बिल्लू, बिल्लू भाई साहब। हाँ? बिल्लू जी ला ले जी, नी काट दूं तेरा जी। मैं 6 महीने से बम्बई चक्कर काट रहा था, लेकिन अपनी फिल्म की हीरोइन। जी, मेरे धोरै तो 5000 सैं। कोई ना, तेरे तो पाँच। यो बोल लगा घंटा। ये चुप। दोनों बात ये। लाला जी, सांप निकलने के बाद फिर लाइन पीटेगा। नहीं, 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 ऐसे मूर्खों के लिए मेरे पास टाइम नहीं है। नाना साहब एक नंबर का साहूकार है और आपका व्यापार तो इसने एक नंबर में, गलत हो। तुम की किसकी? तू ठीक सै भाई। ना, इतनी बड्डी के बात सै, रोज 200-250 का ए तो खा सूं। अरे खा दे चाहे तू 500 वाल। और देखिए जावे, मन्नै तो ठेका आले की बेचारे की सोच हो रही है कि सगी की करया के गांव वाले खातर ना ऐसी चीज लेके आया हूँ। ऐसे करना, कोका कोला के साथ है ना। लाला जी, तेरी शर्म कित भाजगी? वो जवान बालक तन्नै नजर कोनी आता के? तेरा जी तो कदे घरां भी रह लिया करे। सरपंच साहब, घरां बैठे बैठे खान। ये भाइयां की, इसा के था जो राजी होण तै ना थमती। ये सारी रात घोड़े से दौड़े हैं। पहना देंगे तुमको, नो टेंशन। पहनाणी कोन्या। बिल्लू, ना साहब, फिर कोई हीरोइन नहीं मिली? मैं वहां भी गया। यार, अभी तो बुलाया, पी कहाँ से ली? तभी तो यार, गांव वालों के साथ फिल्म बनाने का मजा नहीं है, नहीं? हट, हट। ना साहब, ना साहब, ना। अरे, अरे, छोड़ तो दो। 1 घंटा का पेशाब तो करे हूँ।